वसल्लम व शर्रुल उमूरि मुहदसातुहा व कुल्लु मुहदसतिन बिदअह व कुल्लु बिदअतिन ज़लालह व कुल्लु ज़लालतिन फिन्नार औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल उम्मियुस सादिकुल अमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। दुरूद शरीफ उम्मतीए आका के दरमियान ताल्लुक कायम करने वाली पुल आहे। दुरूद शरीफ उम्मतीए आका जो ताल्लुक कायम करने वाली पुल आहे। दुरूद उम्मतीए जो आका सा निस्बत जोड़न जो जरियो आहे। दुरूद आकाए नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कुर्बत हासिल करने जो जरियो आहे। दुरूद शरीफ रहमतुन जो बरकतुन जो जरियो आहे। दुरूद शरीफ क़यामत जे ॾींहुं हौज़े कौसर ते पाक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पाकीज़ा हथन सां हौज़े कौसर जा जाम हासिल करण जो तरीक़ो आहे। इनजे करे मोहब्बत सां, अक़ीदत सां, एहतराम सां, सवाब जी नीयत सां आकाए नामदार जनाबे मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुश्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ाते गिरामी ते दुरूद शरीफ जो नज़रानो पेश कयो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। असां मुसलमान आहियूं जिते रब जो जेतिरो भी शुक्र अदा कजे वो घट आहे। कलमो पढ़ी करे असां दायरे इस्लाम में दाखिल थी करे जड़ हे दस्तावीज लिखी करे था ॾियूं त हाणे जेकी ज़िंदगी अल्लाह रब्बुल इज़्ज़त असां खे अता कई आहे या ज़िंदगी पंहिंजी मर्ज़ीअ जे मुताबिक न बल्कि अल्लाह जे हुक्मन जे मुताबिक ऐं मदीने जे मीर जे उसूलन जे मुताबिक बसर करण जा असां पाबंद आहियूं। कलमो एग्रीमेंट आहे बंदे ऐं रब जे दरमियान इन शइ जो त मुझे हिन ज़िंदगीअ ते मुझे हिन दुनिया में मिलंदड़ ज़िंदगीअ में जेकॾहिं हुकुम हलंदो त अल्लाह जो हलंदो, फरमान हलंदो त मदीने जे मीर जो हलंदो। ये नारा था लगन मेरा जिस्म मेरी मर्जी। इन्हनि खे केर समझाए त न जिस्म पंहिंजो आहे न मर्जी पंहिंजी आहे। जिस्म भी रब जो आहे त मर्जी भी रब जी हलंदी। कलमो एग्रीमेंट आहे बंदे रब जे दरमियान। कलमो एग्रीमेंट आहे, जमानत आहे, सर्टिफिकेट आहे बंदे रब जे दरमियान। जेकर बंद करो तो वरी बंद कयो, लाउड बंद कयो तो वरी बंद कयो। हां भाई बोलो बंद कयो। बस मां 5 मिनट में खत्म तो गया। मां पाण ॾाढो थकियल आहियां। ॻाल्हि समझाइण चाहियां तो तवज्जो खपे। कलमे पढ़ण खां पोइ इस्लाम में दाख़िल थियण खां पोइ पंहिंजो पाण खे
मुसलमान सरनाइण खां पोइ असांजो पंहिंजे ज़िंदगीअ ते पंहिंजे हुक्म हलाइण जो कोई इख्तियार कोन्हे। हिन ज़िंदगीअ ते इख्तियार आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे कानून ने हुक्मनि जो आहे। अल्लाह जे हुक्मनि जे मुताबिक ज़िंदगी बसर कईसे त कामयाब बणिजी वेंदासीं। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमाननि जे मुताबिक ज़िंदगी बसर कईसे त कामयाब बणिजी वेंदासीं। कलमो पढ़ी करे ॼण त असां अल्लाह सां एग्रीमेंट करे छॾीसे त रब सां तुंहिंजे हवाले हूं, जेको तुंहिंजो हुक्म हूंदो असां उन जी ताबेदारी ऐं फरमाबरदारी कंदासीं। फरमाबरदारी कंहिंजी करणी आहे? ॻाल्हायो कंहिंजी करणी आहे? अल्लाह जी, अल्लाह जे रसूल जी फरमाबरदारी करणी आहे। कलमो नालो एग्रीमेंट जो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हिकिड़ी हदीस पढ़ी थम, इन जी रोशनी में बचा अल्लाह वाला करण घुरा तो मदीने के मीर फरमायो फ़इन्न अस्दक़ल हदीस किताबुल्लाह व खैरुल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व शर्रुल उमूरि मुहदसातुहा व कुल्लु मुहदसतिन बिदअह व कुल्लु बिदअतिन ज़लालह व कुल्लु ज़लालतिन फिन्नार औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अब अल्लाह भी सच्चो आ, अल्लाह जो रसूल भी सच्चो, कुरान भी सच्चो, अल्लाह जे रसूल जो फरमान हदीस भी सच्ची। तने फरमायो फ़इन्न अस्दक़ल हदीस किताब एग्रीमेंट कयो आ मासा त मुझे हुक्म जे मुताबिक जिंदगी गुजारिंदो। ता कलमो पढ़ी एग्रीमेंट कयो आ मासा त ता मदीने जे मीर जी फरमाबरदारी ताबेदारी कंदो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सच्चे में सच्ची गाल, भले में भली गाल, तस्दीक में तस्दीक थियल गाल, जंहिं गाल में कंहिं भी किस्म जो को शक को ज़र्रे बराबर शुबो कोने, सच्चे में सच्ची गाल, तस्दीक थियल गाल किताबुल्लाह, अल्लाह जो कुरान, किताबुल्लाह कुरान मजीद था। कुरान का वधीक कोई सच्चो किताब कोने, कुरान का वधीक काई सच्ची गाल कोने, कुरान का वधीक कोई सच्चो फरमान कोने। ए मुसलमानों कलमो पढ़ो तव तहाने फ़इन्न अस्दक़ल हदीस किताबुल्लाह, सच्चे में सच्ची गाल कुरान थव, अल्लाह जो किताब थव, उन ते अमल कंदो त कामयाबी वारा बणिजी वेंदो ऐं कुरान जे हुक्म जी उतर जिंदगी गुजारींदो त बर्बाद थी वेंदो, नाकाम थी। फ़इन्न अस्दक़ल हदीस किताबुल्लाह व खैरुल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मदीने के मीर फरमायो ए उम्मतियो, ए कलमे पढ़ण वारो, तहां जे लाइ बेहतरीन हदियो, तहां जे लाइ बेहतरीन गिफ्ट, तहां जे लाइ बेहतरीन तोहफो। के दावत में वेंदा आहियूं त गिफ्ट खणी वेंदा आहियूं, के शादी में वेंदा आहियूं त गिफ्ट खणी वेंदा आहियूं, कारे रिश्तेदारनि ने मिटनि माइटनि ने कारे न्याणी बि हंधि ॾिनल आहे त फ्रूट जी थैली वठी वेंदा आहियूं, केक खणी वेंदा आहियूं, गिफ्ट खणी वेंदा आहियूं। असां जे लाइ गिफ्ट, मुसलमाननि जे लाइ गिफ्ट, कलमे वारनि जे लाइ गिफ्ट। मदीने जे मीर फरमायो व खैरुल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सच्ची गाल कुरान थव ऐं बेहतरीन तहां जे लाइ तोहफो मदीने जे मीर जो फरमान, मदीने जे मीर जी शरीयत ऐं पाक पैगंबर जी सुन्नत थव। फ़इन्न अस्दक़ल हदीस किताबुल्लाह व खैरुल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व शर्रुल उमूरि मुहदसातुहा, बुरे में बुरी गाल, गंदे में गंदी गाल, खराब में खराब गाल, बदतरीन में बदतरीन गाल, व शर्रुल उमूरि मुहदसातुहा, इबादत जे नाले ते दीन में इजाफो, बुरे में बुरी गाल, गलत में गलत गाल, कूड़े में कूड़ी गाल थव। इबादत जे नाले ते इजाफो, बुरे में बुरो अमल थव। इबादत जे नाले ते दीन में इजाफो चाहे, फजर जी नमाज में बरकातू फर्ज है, असां 3 रकात था पढ़ो, तिलावत भी कंदासे, रुकू भी कंदासे, सजदो भी कंदासे, रुकू में सुभान रब्बियल अज़ीम जो सदाऊं भी चवंदासे, सजदे में सुभान रब्बियल आला जो सदाऊं भी चवंदासे। अब नमाज थींदी ॻाल्हायो, 3 रकात पढ़ी आ, कुरान पढ़ियो आ, सजदो कयो आ, रुकू कयो आ, सुभान रब्बियल आला अल्लाह की तारीफ़ कई आ, सुभान रब्बियल अज़ीम रब जी। अब नमाज थींदी? नमाज त न थींदी। रहंदो सुबुह जे फर्ज़ नमाज में 2 रकातुनि जी जगह ते जगह 3 रकातूं इबादत जे नियत सां, सवाब जे नियत सां पढ़ियूं से, नमाज त न थींदी, सवाब जे बदिले रहंदो गुनाह थींदो। व शर्रुल उमूरि मुहदसातुहा,
बुरे में बुरी गाल इबादत के नाले ते दीन में इजाफो थव। ये पीर है, ये फकीर है, ये जाकिर है, ये ज़माना जिनके पूजो था इबादत के नाले ते कब्रुन के, कंडन के, सजदन के सजदा कदा था वरतो ए अजान के आगे में अजान का पो के नमाज अजान के विच में चक्की हुई तो के नमाज अजान के आगे में चक्की हुई। वशर्रुल उमूरि मुहदसातुहा इबादत के नाले के दीन में इजाफो बुरे में बुरी गाल। फइन्न अस्तक़ल हदीस किताबुल्लाह व खैरुल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व शर्रुल उमूरि मुहदसातुहा व कुल्लु मुहदसतिन बिदअ। लाउड में भी हाल कोने व कुल्लु मुहदसतिन बिदअ। मदीने के मीर फरमायो इबादत के नाले ते दीन में इजाफो बिदअता। फजर की नमाज में बरकत इन सवाब की नियत सा इबादत के नियत सा जगह ट्वे रकातू पढ़ी थई त या बिदअता यो दीन में इजाफो आ यो दीन में इजाफो बुरे में बुरी गाला। कुल्लु मुहदसतिन बिदअ व कुल्लु बिदअतिन ज़लाला। मदीने के मीर फरमायो हर बिदअत गुमराहिया। इबादत के नाले ते दीन में इजाफो बुरे में बुरी गाल ऐ इबादत के नाले ते दीन में इजाफो बिदअत व कुल्लु बिदअतिन ज़लाला। जेकरे इबादत के नाले ते के कब्र के तो पूजे इबादत के नाले ते के पीर रखे के फकीर रखे के जाकिर रखे के सवार रखे के घोड़े के झंडे के कंडे के तो पूजे। कुल्लु बिदअतिन ज़लाला हर बिदअत गुमराहिया। तू गुमराह थी वेवा गुमराही में हलियो वेवा तो जो अमल भी गुमराहिया तक तू भी गुमराही में आ। कुल्लु बिदअतिन ज़लाला व कुल्लु ज़लालतिन फिन्नार। मदीने के मीर फरमायो हर गुमराही जहन्नम में भी हर गुमराही जहन्नम में भी दी। हुजूर जी हदीस कलमे पढ़ने वालो हुजूर सा एग्रीमेंट करने वालो अल्लाह सा एग्रीमेंट करने वालो पहचो पाने के अल्लाह के हवाले करने वालो हुजूर जी ने हदीस मासा के है सबक तो मिले तो कुरान सच्चो आ। कुरान में जो मिले उनके वठाऊं कुरान में जो न मिले उनके छड़े दे। हुजूर जी सुन्नत के अपनायो मदीने के मीर जे सुन्नत के पहचे जिंदगी जो महवर बनायो ऐ कुरान हदीस का बाहर जेको बुझा वो बिदअता गुमराहिया ज़लालता ऐ वो जहन्नम में जो वतीर हुई शे। अल्लाह ये को पैदा न कयो अल्लाह पैदा करने सा गड गड कुरान ने कुरान कामिल है मुकम्मल है। कुरान में काई कमी कोने ऐ कुरान चुमण जो नालो ना है कुरान चटण जो नालो ना है कुरान कत्ल का पो माफी जो नालो ना है कुरान चोरी का पो मेड़ जो नालो ना है कुरान बदमाशी का पो ज्यादती का पो मेड़ मिंथ जो नालो ना है। कुरान अल्लाह के हुक्मन जो नालो आ कुरान अल्लाह के हुक्मन पे अमल करण जो नालो आ कुरान अल्लाह के हुक्मन के मुताबिक जिंदगी गुजारण जो नालो आ। कुरान मजीद की तिलावत इन कुरान मजीद की तालीम इन कुरान मजीद की तबलीग इन कुरान मजीद की तरवीज इन कुरान जा कारी इन कुरान जा आलिम दीन जा आलिम मदारिस के अंदर पैदा करते हैं मदारिस के अंदर पैदा करते हैं। कुरान की तालीम काते थी दिया स्कूल में जी असा जने स्कूल पढ़दा जने द फर्स्ट पीरियड कुरान जे तिलावत जो रोहाने आया लाना है खबर काने और इस्लामियात के विच चक्की हणदा खत्म कर दी। कुरान ऐ कुरान की तालीम मकसद जिंदगी है बदकिस्मती आसानी ऐसा कुरान वाला की हकीर दा सकता नहीं एलएलबी करे वकील साहब एलएलबी करे आयो सही एमबीए थेला मुझे छोरे जी मुझे बीए करे आयो मुझे भा सही मुझे भा एमबीबीएस करे आयो मुआशरे में बड़ी हैसियत दी थी मुझे लेकिन कुरान जो कारिया जो द हकीरा दीन जो आलिमा जब तक एक कम जो कोने अंग्रेज जी तालीम जरूरत जिंदगी आ कुरान जी तालीम मकसद जिंदगी आ। ये मदारिस ताइन कहता हो से जगह ता के मस्जिद के मुसल्ले पे ता की नमाज पढ़ने वाला इमाम फराहम करे रहे हैं। ये मदारिस ताइन कहता मुहसिन जगह ता के निकाह पढ़ंदड़ निकाह खान मुहैया करे रहे हैं। ये मदारिस ताजा मुहसिन है जगह ता के जनाजो पढ़ाईंदड़ उलमा इकराम नहीं रहे हैं। लेकिन उलमा के लोग मस्जिद के मुसल्ले थे
रुगो निकाह खानी जे निकाह खान जे तौर ते ऐं वो जनाज़े पढ़ाईंदड़ जे तौर ते क़बूल न कयो। ए उम्मत मुहम्मदिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जीअं तव्हां मस्जिद जे मुसल्ले ते उलमा खे पंहिंजो इमाम क़बूल कयो इहे ई तव्हांखे उलमा इकराम खे पंहिंजो क़ाइद तस्लीम करणो पवंदो छो त उलमा वरसतुल अंबिया आलिम नबियनि जा वारिस आहिनि ऐं नबी उम्मत जा इमाम बि हा त नबी उम्मत जा क़ाइद अॻवान सरवान रहबर रहनुमा बि क़यादत जे लाइ रहबरी रहनुमाई जे लाइ वॾेरनि ख़ाननि नवाबनि सरदारनि मोहतारनि जे पोयां ऐं इमाम जे लाइ मौलवी जे पोयां मदारिस उम्मत जा मुहसिन ऐं मदारिस जे अंदरि पढ़ण वारा ग़रीब पढ़ाइण वारा ग़रीब उनजी ख़िदमत करण वारा ग़रीब खैरुकुम मन तअल्लमल क़ुरान व अल्लमा और भलो हुआ जो क़ुरान पढ़े पढ़ाए क़ुरान पढ़ण वारा भी ग़रीब पढ़ाइण वारा भी ग़रीब उनजी ख़िदमत करण वारा भी ग़रीब अल्लाह क़ुरान रखियो ही ग़रीबनि में अल्लाह अमीर ने कोन मोकिलियो सरमाएदार ने कोन मोकिलियो मालदार ने कोन मता को काफ़र ईअं चवे त क़ुरान अमीरनि में आयो अमीरनि में आहे अमीरनि में रहंदो इन्हनि दौलत जे ज़रिए सोन जे ज़रिए ताक़त जे ज़रिए क़ुरान खे आम कयो अल्लाह के काफ़रनि जो इहो महणो क़बूल कोन हो अल्लाह ग़रीबनि मिस्कीननि यतीमनि में चंदे जे टुकरनि ते पलजंदड़नि में क़ुरान खे रखी करे क़ुरान जी हिफ़ाज़त कराई रब जो हौसलो ईअं हिफ़ाज़त कराई जो नुक़्ते जी बि हिफ़ाज़त इहो अमेरिका में हिकिड़ो क़ुरान त पाकिस्तान में ॿियो क़ुरान त अफ्रीका में टियों क़ुरान कारी रमज़ान में बीहे तो हिकिड़े नुक़्ते जी हिकिड़े ज़बर जी हिकिड़ी ज़ेर जी ग़लती थो करे पोयां कारी सां ख़बरदार ग़लति थो पढ़े इहो क़ुरान जो हौसलो त क़ुरान जो नुक़्तो क़ुरान जी ज़बर क़ुरान जी ज़ेर महफूज़ आहे इहो क़ुरान जो मौजू आहे ऐं हे बि क़ुरान जो मौजू आहे त क़ुरान नाज़िल थियण खां वठी अॼु ॾींहं ताईं हिकिड़े रहियो आहे त ग़रीबनि में रहियो आहे क़ुरान जी चौकीदारी कई आहे त ग़रीबनि मिस्कीननि चंदे जे टुकरनि ते पलजंदड़नि कई सहाबा भी जेका ग़रीब हा मिस्कीन हा यतीम हा उन्हनि सहाबा भी क़ुरान जे निज़ाम खे आदिलाना निज़ाम खे क़ुरान जे इनक़िलाब खे दुनिया ते आम करण जो नारो हयो हो ऐं क़ुरान जे आदिलाना निज़ाम खे दुनिया ते सहाबा इकराम जी मेहनत राइज करे ॾेखारियो ऐं अॼु भी ग़रीब मिस्कीन हारीअ जो पुट जॾहिं मिंबर ते थो वेहे त क़ुरान जी ताक़त सां दुनिया जे आलमी कुफर खे अमेरिका खे दीन इस्लाम जे दुश्मननि खे ललकारे रहियो आहे त ग़रीब ऐं मिस्कीन जो पुट ललकारे रहियो इहो क़ुरान जो मौजू आहे काॾों था इहे पैदा थियनि क़ुरान जा सिपाही काॾों था पैदा थियनि इहे क़ुरान जा चौकीदार काॾों था पैदा थियनि इहे क़ुरान जी हिफ़ाज़त करण वारा काॾों था पैदा थियनि इहे क़ुरान पढ़ण ऐं पढ़ाइण वारा मदारिस जे अंदरि था पैदा थियनि इहे मदारिस तां उम्मतनि जा मुहसिन भलो हुआ जेको क़ुरान पढ़े भलो हुआ जो क़ुरान पढ़ाए भलो हुआ जेको उनजी ख़िदमत करे सभु मस्जिद में वेही कोन पढ़ंदा दुनिया जे चरखे खे बि हलणो आहे को डॉक्टर थींदो को इंजीनियर थींदो को ऑफिसर थींदो को ड्राइवर थींदो को एसपी थींदो को डीसी थींदो को खेती बाड़ी कंदो सभु जो वेही रहो तस्बीह खणी अलाह अलाह करण जे लाइ त पोइ खेती बाड़ी केरु कंदो कुझु अलाह तव्हांजे ज़िमे कयो कुझु असांजे ज़िमे कयो जेकॾहिं हलाल रोज़ी कमायो था मेहनत ऐं मज़दूरी कयो था बच्चन जे पेट पालण जे लाइ हलाल तरीक़े सां मेहनत था कयो अल्लाह जो कसम इन मेहनत ऐं मज़दूरी जो भी अजर ऐं सवाब या भी इबादत में शामिल है लेकिन जीअं बच्चन जी किफ़ालत कयो था जीअं मेहनत ऐं मज़दूरी करे बच्चन खे पालियो था तीअं दीन वारनि दीनदारनि मस्जिदनि ऐं मदरसनि जी ख़िदमत भी कयो जीअं बच्चन जी ख़िदमत करण बच्चन जी परवरिश करण सवाब आहे तीअं मदरसे में पढ़ंदड़ ग़रीब मिस्कीन तालिब जी किफ़ालत करण जी सवाब अल्हम्दुलिल्लाह लाड़काणे में शहीद जो गुलशन कम करे रहियो 500 तालिब इल्म ज़ेर तालीम 13 ब्रांचूं आहिनि हिन हिकिड़े साल में 40 नौजवान आलिम थिया 40 क़ुरान जा हाफ़िज़ हिकिड़े साल में निकिता आहिनि 18 न्याणियूं आलिमा थियूं 5 मुफ्तियान किराम निकिता आहिनि 2 न्याणियूं क़ुरान जो हाफ़िज़ थियूं आदिलो माची वारो इन तमाम पूरे हाफ़िज़ आलिम थींदड़ नौजवान तलबा ऐं तालिबात जे फैज़ में अवां जो हिस्सो शामिल आहे हाणे जेसीं ताईं